द बड़ौदा डिस्ट्रिक्ट रोलर स्केटिंग एसोसिएशन की ओर से नॉन स्टॉप स्केटिंग प्रतियोगिता और साथ ही फैंसी ड्रेस शो का आयोजन करवाया गया था, जिसकी शुरुआत वडोदरा शहर भाजपा अध्यक्ष डॉक्टर जयप्रकाश सोनी की ओर से करवाई गई थी। वडोदरा में द बड़ौदा डिस्ट्रिक्ट रोलर स्केटिंग एसोसिएशन कार्यरत है, जो रोलर स्केटिंग में रुचि रखने वाले बच्चों को काफी वक्त से प्रशिक्षण देता है। तब आपको बता दें कि द बड़ौदा डिस्ट्रिक्ट रोलर स्केटिंग एसोसिएशन की ओर से नॉन स्टॉप रोलर स्केटिंग प्रतियोगिता और साथ ही फैंसी ड्रेस शो का आयोजन करवाया गया था। इसकी शुरुआत वडोदरा शहर भारतीय जनता पार्टी के अध्यक्ष डॉक्टर जयप्रकाश सोनी की ओर से करवाई गई थी। इस दौरान बड़ौदा सिटी एसोसिएशन के उप प्रमुख बंतीश भाई शाह भी एसोसिएशन के सदस्यों के साथ मौजूद रहे थे। वैसे आपको बता दें कि इस एसोसिएशन के तहत प्रशिक्षण ले रहे खिलाड़ी आज राष्ट्रीय और अंतर्राष्ट्रीय कक्षा पर देश, राज्य और साथ ही एसोसिएशन का नाम रोशन कर रहे हैं। तब ये जो नॉन स्टॉप स्केटिंग प्रतियोगिता और फैंसी ड्रेस शो का आयोजन हुआ था, उस दौरान बच्चों को अपनी प्रतिभा को उजागर करने का एक मौका मिला था। वैसे आपको बता दें कि ये जो प्रतियोगिता आयोजित हुई थी, उसमें 14 साल की आयु से कम के बच्चों ने शिरकत की थी। 210 से ज़्यादा ऐसे बच्चे थे जिन्होंने इस प्रतियोगिताओं में हिस्सा लिया था और प्रतियोगिता में हिस्सा लेने वाले हर बच्चे को प्रमाण पत्र दिया गया था। तो वहीं फैंसी ड्रेस शो और साथ ही नॉन स्टॉप रोलर स्केटिंग प्रतियोगिता में श्रेष्ठ प्रदर्शन करने वाले बच्चों को ट्रॉफी और साथ ही इनाम देकर सम्मानित किया गया था। इसके अलावा बच्चों के लिए रिफ्रेशमेंट और साथ ही मेडिकल सुविधाएं भी खड़ी करवाई गई थी। जोश भरे हुए संगीत के साथ बच्चों की ओर से आनंद और उत्साह से तकरीबन 2 घंटे तक स्केटिंग किया गया था। वडोदरा महानगરની અંદર સ્પર્ધાઓ અને રમત ઘણા વ્યાપક પ્રમાણે થતી હોય છે। એ જ ક્રમમાં આજે આ બરોડા રોલર સ્કેટિંગ એસોસિએશનના માધ્યમથી અહીંયા બહુ સરસ સ્કેટિંગની રેક બનાવવાનું કામ થયું છે અને આપ લોકો જોઈ શકીએ છીએ કે બહુ સુંદર રેક બનાવી છે અને આની અંદર બાળકો, તરુણો, યુવાનો સ્કેટિંગનો લાભ લેશે। આ પણ એક રમત એ અદ્ભુત છે। એની અંદર પોતે સ્થિરતા લાવીને બેલેન્સ કરીને એ આ સ્કેટિંગ કરતા હોય છે અને આજે બાળકો આપણે જોઈ શકીએ છીએ કે અવનવા ડ્રેસમાં પણ ફેન્સી કોમ્પિટિશનમાં પણ આવ્યા છે। તો આ પ્રસંગે હું સૌ બાળકોને અભિનંદન પાઠવું છું અને ભવિષ્યમાં સારા સ્કેટર બને એ માટે હું શુભકામનાઓ પાઠવું છું અને આ સંસ્થાને પણ આવા નવા સરસ કાર્યો કરતા રહે અને મહાનગરના બાળકો, યુવાનો સૌને આ ઉપયોગી થાય એ પ્રકારની શુભકામનાઓ આ એસોસિએશનને પાઠવું છું। ધન્યવાદ। બરોડા ડિસ્ટ્રિક્ટ રોલર સ્કેટિંગ એસોસિએશનના ઉપક્રમે આજે બાળકો માટે ફેન્સી ડ્રેસ વિથ સ્કેટિંગ અને નોન સ્ટોપ સ્કેટિંગ એ બે પ્રકારની વિવિધ રમતોનું આયોજન કર્યું છે। હાલમાં જ બરોડા ડિસ્ટ્રિક્ટ રોલર સ્કેટિંગ એસોસિએશને 25 લાખ રૂપિયાના ખર્ચે આ અદ્યતન ઇન્ટરનેશનલ સ્ટાન્ડર્ડ રિંગ બનાવી છે, જેનો વડોદરા શહેરના સ્કેટર્સને ખૂબ જ લાભ મળશે અને સાથે સાથે વડોદરા શહેરનું નામ રાષ્ટ્રીય તથા આંતરરાષ્ટ્રીય સ્તરે રોશન કરશે એવી અમે અપેક્ષા રાખીને આ રિંગ બનાવી છે અને ખૂબ જ મોટી સંખ્યામાં બાળકો અને સ્કેટર્સ આનો લાભ રહી રહ્યા છે, જે ભવિષ્યમાં વડોદરા શહેરને આ બાબતે फायदो થશે। हमसे जुड़े रहने के लिए हमारे YouTube चैनल को सब्सक्राइब करें और नई वीडियो की नोटिफिकेशन के लिए बेल आइकॉन को दबाएं।